जी बिल्कुल गुज़िरियल रात पनवाकल ॻोठ साला निवासी 3 साल जो मासूम बारो अब्बास काज़ी परसा नमूने गुम थी वियो, जंहिंजो जेको लाश आहे संदसि ॻोठ मां लधो वियो आहे। उन ॻोठ जे भरिसां को खूह आहे, गंदे पाणी जो खूह, उन मां अॼु जेका उन लाश जेका पनवाकल तालुका अस्पताल खणाया आहिनि वारस। अचो त वारसनि खां पुछूं सननि छा चमल आहे। साईं असां मां हुयमि 10:30 बजे रात जो, त साईं वारा बीठा सोटरा उते जे मां पुग मान के चयो ख़ैर त आहे, चए साईं माण्हू अगवा थी वियो। असांजे ॻोठ में फौतकी बि थियल हुई। मां असांजो 50 साल में त अहिड़ो को वाक़ियो न आयो। असांजा ॻोठ सिर्फ़ु असांजो सालियाणी न आहे, असांजे ओड़े पाड़े में कई माना ज़ातियूं वेठियूं आहिनि, पर 50 साल ताईं अहिड़ी असांजो वाक़ियो पेश न आयो आहे। जहिड़ो हिन ग़रीब सां ज़ुल्म आहे। नंढो ॿारु 7:30 बजे अगवा थियल, असां सॼियूं रातियूं निंड्रा फिटायूं आहिनि, ॻोल्हियूं आहिनि, हर कंहिं माना गंढ घर जी जेकी आहे कुंड कुड़छ बि न छॾी आहे असां। हालांकि असां बाल्टिन में बि ॻोल्हियो आहे। नंढो ॿारु आहे 3 सालनि जो आहे। उन खां पोइ असां सॼी राति फिटाई आहे। वरी असांजे ॻोठ में जनाज़ो, असां जनाज़े ते वियासीं, उते माना उज़रखानी करे वापसि आयासीं त असांजे घर में रोड राड़ो थी वियो। असांजो छा आहे, जीअं घर को ॿाहिरि निकितासीं त उते खूह जे ॿाहिरां, असांजे घर जे ॿाहिरां खूह आहे, त उन जे मथां हुजूम हुयो, धनार बीठा त बाबा ॿार त हिन खूह में आहे। असां भॻासीं, उते पहुगासीं, सभई वार सभर ओड़ो पाड़ो मिट माइट बारा, हालांकि ॿी बिरादरी जा बि असां वटि आया। असां उनखे कढियोसीं। असां पुलिस जा माना शुक्रगुज़ार आहियूं, कैंट थाणे जा, तव्हां मीडिया जा, जेको असांजे माना फ़ौरन जल्दी माना उन्हनि एक्शन खयो, असां वटि हेल्प कई। हिन महिल ताईं बि माना साथ बीठा आहियूं। साईं दुश्मनी असांजी सोटनि जी माना पाण में इख़्तिलाफ़ आहिनि, पुराणा ई आहिनि। ठीकु आहे, चई नथो सघिजे केरु आहे केरु न आहे। अलाह अलाह जे हबीब सां भलाई कंदो। मौसम जो ॿारु रमज़ान में जी अलाह साईं बहितर कंदो। हा, रब जो अमर आहे असां वटि। अलाह साईं असांखे सब्र ॾिनो। असांजो मुतालबो इहो ई आहे त असां सां इंसाफ़ कए। ईद जा ॾियारा 400 मज़ूर रोज़ी करण वारो, उन्हनि जा लटा कपिड़ा वठी त ईद जे ॾींहुं मां मौसूमनि ॿारनि सां मां ईद कंदुसि। हिननि जी त ईद वई हली, हिननि जो छा बचो। हाणे असांजी ईद जी जाइ ख़ुशियुनि जी घर में असांजी माताम आहे, हमेशह इहो माताम हलंदो आयो आहे, सिलसिलो हलंदो आयो आहे। छोकिरो जेको आहे त भाटिरे जो पुटु 7:30 बजे राति जेको आहे त छोकिरो ॿाहिरि दर खां निकितो, उतां ग़ाइबु थी वियो। असां उन में जे खूह नालियूं फोले वापसि आयासीं। उन खां पोइ असां ॻोठ 3-4 उन्हनि मसीते में ऐलान कयासीं, बाबा छोकिरो मासूम ॿारु निकिरी वियो आहे, कंहिंसां अहिड़ी का ॻाल्हि कान्हे, उन अहिड़े मासूम जी दुश्मनी कान्हे, जंहिंखे हथु आयो आहे असांखे फ़ौरन पहुचाए वञो। इहे असां ॻाल्हियूं करे सॼी राति असां उजाॻो कयोसीं, परेशानियूं कयूंसीं, कोई बि असांजे साम्हूं अहिड़ो को ज़िक्र कोन आयो। उन खां पोइ असां जेको आहे त सुबुह जो सवेर उथियासीं, जंहिंमें असां बीठा हुआसीं। उन में जे असांजो को मिटनि सां दुश्मनी जो चकर हले थो, जंहिंमें कंहिंजो शहनाज़ नालो आहे, हिकिड़ो मोहम्मद नवाज़ नालो, मोहम्मद मुराद नालो अथसि, हिकिड़ो अब्दुल नबी नालो आहे, हिकिड़े जो जेको आहे त मज़हर अली नालो आहे। हुन सां असांजूं हलनि छून जा केस। उनजो साईं घटि में घटि असांखे हाणे इहो अंदाज़ो 2 महीना 3 थिया आहिनि, जंहिंमें मुंहिंजे पुट ते अॻ में फायरिंग करे विया हुआ। उहा फायरिंग जेकी त उनजी NC पुलिस थाणे ते मुंहिंजी थली, कोई बि उन ते गौर मौजो न थियो हो। हा, पोइ मां जेको आहे त उन खां पोइ केस असांजा हलनि था पिया। उन धमकियूं मूंखे चोथों ॾींहुं धमकियूं ॾिनो त असां तव्हांखे मारे, असां पोइ हलंदासीं, न फ़ैसिले ते हलंदासीं, न कंहिं कोर्ट में हलंदासीं, तव्हांखे नुक़सानु ॾेई तव्हांखे मारे असां पोइ मोड़ींदासीं। असांजो मुतालो इहो ई आहे त असांजो हक़ु थिए, असां सां न थिए थो। असांजी शाबाश आहे तव्हां मीडिया वारनि को कयो आहे, बाक़ी असांखे हुकूमत मां को बि पुलिस मां असां फ़ाइदो न, हिमत असां ॾाढा ज़िलो असांखे करे छॾियो अथऊं। मासूम मां इंसाफ़ कयो। 7:30 बजे गुम थी वियो। ॻोल्हा शोला कईसीं, सुबुह जो 11:30 बजे मिलियो आहे। धनारनि चयो त हिते ॿार पिया, पोइ उते विया, कढी आया। अॻ में बि इहे असांखे धमकियूं ॾींदा रहिया, पाण में हीअं हूअं हीअं कंदासीं, तव्हां सां हीअं कंदासीं, मीडिया हीअं कंदासीं। पुलिस राति यासीं, असां NC कराए छॾीसीं। NC थी सुबुह सां, NC त ज़रूरी आहे न। पोइ सुबुह सां चवण इहो छोकिरो असांखे हथु आयो 10-11 बजे, त इहो हिते ई चवनि था त इहो डॉक्टर साहिबु त बाबा इहो त कलाक 2 जो सटियल आहे, इहो राति जो हुजे हा त इहो फाटी वञे हा, सॼो माना ॿारु ॻरी वञे हा, इहो थी वञे हा। ॻाल्हि आई आहे, मुतालबो इहो ई आहे त इंसाफ़ थिए साईं। हा, हेठि मथे हुकूमत हे हो, इंसाफ़ थियो वञे। इहे असांखे वार माना अॻ में फ़ैर बि कया, जेको मोहम्मद मुराद आहे उन फ़ैर कया। हिन महिल ताईं उनखे पुलिस न ॿधो, न इंसाफ़ थियो कुझु बि। पुलिस अचे हो वञनि त असांजा ॿधी, असांजा ज़ख़्मी बि असांजा अॻ में जहिड़ो थियो, ज़ख़्मी बि असांजा। कहिड़ी ॻाल्हि थियो, छा मामिलो आहे? उहो मामिलो साईं ज़मीन जो हुयो, ज़मीन मिली आहे हिनखे। वरी उन खां पोइ हिन छोकिरो आहे असांजो, उन ज़मीन न त उतां शाही घिटी उन ॾिनी आहे।
उन घिटी ॾिनी आहे त उतां टपी सघे थो न हर को ज़मीन जंहिंखे ॾिना त उतां टपी सघे थो न। जी बिल्कुलु मासूम ॿार अब्बास काज़ी जे वारसनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। सदन चवणु आहे त असां जेको आहे सो ही नाजाइज़ी थी आहे जेको घणे वक़्त खां वठी असांजी जेको ज़ाती दुश्मनी पिणु जारी आहे। उन में जेके पंहिंजा ई आहिनि पंहिंजी बिरादरी जेके माण्हू आहिनि ज़मीन तकरार बाबति पर जेको असां सां कंहिं बि इंसाफ़ न कयो। हीउ जेको मासूम ॿारड़ो आहे इन बाबति बि मुकमल तौर जांच थियणु घुरिजे। कैमरामैन टीम सां गॾु माजिद मैसर, जेकब न्यूज़, पनवाकल।